पंहिंजो पाण खे सूरत मंझि सुञाण अल्लाह अल्लाह तुझो करी तू पाणी अल्लाह जान तू ही ॾिसंदड़ तू ही ॿुधंदड़ इशाद दवाग कुरान नागे शक कुमार सचल साई हिकिड़ो सचल साई हिकिड़ो नागे शकुमान पंहिंजो तमाशो पाठ से सूरत मंझि सुल्तान काथे पढ़े पोथियूं काथे पढ़े कुरान काथे ईसा काथे अहमद काथे हनुमान एसी हरत मजू हैरान जो पंहिंजो विधान पाण खे निशान नूर जो आशिक़ मजाहिन नव निशान नूर जो आशिक़ मजाहिन हिकिड़ा वेहण वाटुनि ते दुकान न खाइन थियो सिलसिल में अॻियां खान मोन माइन चोथों ॿुधी कने वरी न वरजाइन पंहिंजो बहादुरनि सां टको पचाइन चओ छिनी की न की नातो निभाइन सतो सिक सॼण जी लौणो लॻाइन अठी ॻाल्हि अजीब जी वारे न बाछाइन नाओ निंड नेरनि जी चोथों चागाइन तॾहिं तासी बागिन रहल दोस्तानी दरबार आही दहन वेलनि जे विच में आयो आहे इंसान ही दहन वेलनि जे विच में आयो आहे इंसान पहिरियों वेरी था चवनि त नफ़्स जिस्मादान ॿियो वेरी पैसा शामिल शिरक शैतान टियों वेरी रहे तो मोहब्बत साल जान चौथों वेरी था चवनि त बेटो बेफरमान पंजो वेरी पेटवा जेको नित नित घुरे गान छहों वेरी उञवा जेको पाणी ले परेशान सतो वेरी शहवतवा जो हज़ारे कया हैरान अठो वेरी आकरो तकबर वॾो तूलान नाओ वेरी निंडवा जेको गफ़लत जो गुज़रान ॾहों वेरी दमरवा जेको झुंड वॾो झूलान ॾहनि वेरनि जे विच में को चंद खटे जवान जंग खंडो जवान होगी सिर करा कुर्बान हसूरे ता शाहू चवे रंग में इसरार के जहान बनायो पाए रंग में इसरार के जहान बनायो ओ कहते शम्स कमर आए आसमान बनायो कह जमीन जबल बहर बर बयाबान बनायो कहते तीनों ही इस्लाम जो कहते तीन इस्लाम जो बयान बनायो कह मगरूर बेपरूर बेकुफरान बनायो कह भेद शास्त्र पोथीवान बनायो कह तौरात इंजील ज़बूर फुरकान बनायो कह मोहम्मद शाह राह नबी सुबहान बनायो कह मलऊन इब्लीस शैतान बनायो आए मंठार रख संभार कह इंसान बनायो कहे बोलण ॿुधण ॾिसण ऐं पुराण बनायो रंग में इसरार पहचान बनायो कबीरा जिसको कहते हो बिस्मिल्लाह कबीरा जिसको कहते हो बिस्मिल्लाह वही तो राम हमारा है जिसको कहते हो इल्लल्लाह वही तो राम हमारा है एक मिट्टी की बन गई मस्जिद उसी का वो गुरुद्वारा है वह मक्के में अज़ान लगाई अल्लाह अकबर वह गोकल में गऊ धनारा है सीढ़ी पे चढ़ते दोनों को ना देखा न तस्बीह है न माला है वो कहत कबीर सुनो भाई संतो बस एक ही नाम तुम्हारा है जी तकाज़ा हिसाब सां साईं असांजो मुर्शिद साईं क़िबला से ज़ामन से सरकार जेके महफ़िल में मौजूद आहिनि दरगाह सजादा नशीन मंठार फकीर रहमतुल्लाह वाजिब जा उनजी काफ़ी लिखियल आहे दुनिया जे दौर जे हिसाब किताब सां ये दुनिया जो दौर नफ़्सा नफ़्सी जो दौर है इन में हर को माण्हू पंहिंजो पान ॾे छिकींदो आहे सोचींदो आहे त सभु कुझु मूंखे ई मिले जेका बि
फ़ाइदो थे सो मूंखे पर उन्हनि मां बि के चंद माण्हू हूंदा आहिनि जेके पंहिंजो छॾे करे ॿियो जो फ़िक्र कंदा आहिनि उन्हनि जे लाइ फ़क़ीर साईं जो लिखियलु आहे आवाज़ नाम कयो था फ़क़ीर साईं फरमाईंदा वो घणा ई मुल्क में माण्हू वो घणा ई मुल्क में माण्हू वो मंझन इंसान को वो मंझन इंसान को घणा ई मुल्क में माण्हू घणा ई मुल्क में माण्हू मंझन इंसान को वो मंझन इंसान को छॾे पंहिंजो फ़िक्र वेझो छॾे पंहिंजो फ़िक्र वेझो छॾे पंहिंजो फ़िक्र वेझो करे अरमान करे अरमान घणा ई मुल्क में माण्हू घणा ई मुल्क में माण्हू मंझन इंसान को मंझन इंसान को
सच ते हले जेको ते सच ते हले जेको ते सच ते हले जेको अहिड़ो आचार अहिड़ो आचार घणाई मुल्क में माण्हू घणाई मुल्क में माण्हू मथन इंसान मथन इंसान आजा जो किन सूफन में रंग गेड़ुअ ते ज़ोर अंदर कारा कार सां शाही करियो शोर अचो चवण एजाज़ खे त असी औरा और वक़्त नाहे तौर तजवीज़ी तसौफ जी फकीरी फांद में वेहे कया गुमराह गेड़ुअ में फकीरी सूफी हले हक ते सचो सूफी हले हक ते सचो सूफी हले हक ते अली ऐलान को अली ऐलान को घराही मुल्क में माण्हू घराही मुल्क में माण्हू मंझन छानो